संगी मन ला राम राम। बसंत गुरु जी के संगी, आप मन नवा साल म आ गए हो। साल ह तो अइसने बदलत रथे, हर क्षण बदलने वाला समय। यदि हमन देखन तो रोज के रोज हमार बर नवा साल हो जाथे, नवा दिन हो जाथे, नवा जन्म हो जाथे, है ना? काहे अब रात म गा सोथन अउ सोए अउ मरे एके कथन, काहे के सो गए, तो सो गए तो फिर रात पूरा खो गए। अब रात म का होइस, कैसे होइस, तोर साथ का होथे, तोर शरीर म का होथे, तोर जिंदगी म का होथे, तोर भीतरी म का होथे, तोर बाहरी दुनिया म का होथे, है ना, कुछ पता ही नहीं चले। तो सोए मरे बरोबर, ऐसे कथे हमार सियान मन। कतको झन बताथे कि रात में सो रहे हों गा अउ चोर आइस, पूरा घर के हीरा मोती सोना चांदी सब ले उड़िस, पता ही चल पाइस। कतको झन कथे कि मैं सो रहे हों गा, मोर घर में कई झन आइस अउ निपटा देहिस कई झन का। जागे तो देखे तबाही आ गइस हे। कई झन कथे मैं सो रहे हों गा तो भारी दुख लेके सो रहे अउ जागे हों तो भारी खुशी मिल गइस हे, एकदम शरीर हल्का हो गए। तो सियान मन कथे कई बार कि बहुत दुख आ गए हे गा, तो एक काम कर ना, एका पेट भर खवा, तन तन खवा एला, ताकि नींद आ जाए। नींद आहे तो सोहे, सो जाहे ना, तो जब सुबह उठही तो ओकर पूरा जीवन में बदलाव आ जाथे। तेकर सेती आप देखथा संगी संगवारी, घर में कतको बड़ दुख रहे, कतको भारी बात हो गए रहे, जब हमर नींद पड़ जाथे, जब सुत के उठथन, तो हमार जीवन में बदलाव आ चुके रथे, है ना? और यदि कहूँ वही नींद नहीं पड़े, अनिद्रा के बीमारी आ गे, तो जीवन में कतको सुख हे, कतको सुविधा हे, कतको रसमलाई खात हस, कतको हीरा मोती के पलना म झूलत हस, कतको 10 झन नौकर चाकर तोर सेवा करइया, कतको हे, तै स्वर्ग म हवस तैसे हस, नाच गान राग रंज सब कुछ, हाजिर के हुकुम, कतको आदमी हे, अउ तोकर नींद कहूँ नहीं आथे। अभय के टुकुर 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 परवा ला देखत देखत रात काटे ल पर गे, त जीवन ह बइहा जाथे। हाँ, पगलेट हो जाथे। जीवन म कई प्रकार के समस्या आ जाथे। धीरे धीरे हमन ना भारी रोगी बन जाथन। शरीर म नाना प्रकार के रोग उत्पन्न हो जाथे। काहे के जीवन नया नहीं हो पाएगा, रिचार्ज नहीं हो पाएगा, है ना? अब भाई, जब तक के साइलेंट मोड म जीवन जाए नहीं, विश्राम नहीं करही, रात दिन, रात दिन काम चलते रही, काम चलते रही, अउ ओमा टूट फूट के रिपेयरिंग करे के मौका नहीं मिलही, ओकर साफ सफाई के मौका नहीं मिलही, ओकर झारबे पोतबे नहीं, ओमा कचरा जम गए तेला साफ सफाई नहीं करबे, तो बर्बाद तो हो जाथे गा, है ना? तो ओकर सेती ना जतका जागना जरूरी है, उतके सोना भी जरूरी है। जतके मन म तै विचार के लाबे कि मैं ऐसे नहीं कर पाए, वैसे नहीं कर पाए, मोला ऐसे होना रहिस, वैसे, उतके तो नींद भागी, और नींद जाहे ना तो तोर नाना प्रकार के तो जीवन में समस्या आ जाए संगी। रात और दिन ओकरे सेती बने हे कि दिन भर हम जांगर भर कमाई और रात भर नींद भर सो जाए, तो जीवन बड़ा स्वस्थ हो जाथे, मन प्रसन्न हो जाथे, दिल खुश हो जाथे। जब सुबह सुबह उठबे, नींद को परे रात में रतिहा में, अरे जीवन ऐसे लगथे, वाह मजा आ गए। उसने ना जब ये जन्म हम, ये शरीर हम त्याग देथन, नवा शरीर में आ जाथन, तब ओतके मन मजा आथे। हाँ, बस सुते के बेरा बस थोकन दिक्कत होथे, कहीं कोनो ला, कोनो कोनो को नींद नहीं आवे। तो संगी संगवारी, हमर नींद काहे नहीं आए, ओकर कारण है हम ना हीन भाव से ग्रसित हो जाथन, हमन अपन आप में बौना बन जाथन, हमार सोच छोटे हो जाथे, हमार विचार छोटे हो जाथे, हमन बड़ स्वार्थी हो जाथन। हम चाहथन कि मोर बर सब मया करे, पर मैं कोनो बर मया ना करूं। सब मोला कमा के देवय, पर मैं कोनो बर ना कमाऊं। सब मोर हुकुम के हाजिर होय, पर मैं कुछुच ना करूं। मतलब ऐसे हमार सोच ह छोटे हो जाथे, संकीर्ण हो जाथे, बौना हो जाथे। हम ओका व्यापक नहीं समझ पान, हम व्यापक नहीं सोच पान। हमन हर चीज के दोष दूसर ऊपर लगात रथन। मोर 2 रुपया के नुकसान होगे तो फलाना कारण होगे, मोर अच्छा नंबर नहीं आए तो फलाना कारण होगे। एक झन लइका रहिस हे, मोर संगी लइका, है ना, अभी ओकर उम्र ज़्यादा नहीं होए है, वही 13-14 साल के होए है, अभी नवा नवा संगी बने हे, 1-2 साल होए हे संगी बने। तो मैं ओकर लग पूछे, ये बताओ संगी, तोर जीवन हान तान कैसे होथे का? हैं? अंते तंते जात हस, अउ बतात रहिस हे घर म त सेठबाजी कति उतर गए हस, अउ आँख म टउल शुरू हो गए हे, अउ एती हे, ओती हे, घर के पैसा ला चोरी हारी करके मौज मस्ती करथा, उहाँ जाथा, उहाँ जाथा, पढ़े के नाम म अटरम सटरम करत रथा। अउ बड़ तोर घर के मन परेशान हे गा, यहाँ तक कि तो तोर बाबू कहत रहिस हे कि ए जनम लेहिस ना हमार घर म, त मोर बहुत बड़े पाप रहिस होही, ते जनम ले डरिस। कतका दुखारी हो गे गा तोर घर के मन गा। तैं अतका गंवारी कइसे करथस संगी?" त वो कहत हे, "मैं गंवारी नइ करत हंव, मोर मन होथे, अच्छा लगथे मोला, ओकर लंग बइठथंव, ओकर लंग उठथंव, ओकर छूथंव, ओकर लंग घूमत रथंव, ओकर लंग गोठियात रथंव, ओकर लंग ये होत रथे, त मोला ना बड़ नीक लगथे, मने मन सोचत रथंव, मैं हिच करिहंव कहिके। अउ अइसे करत करत न मोर पढ़ाई कति ले गया, ध्यान खतम, कुछुच म ध्यान नइ लगे, रात होय, दिन होय, कतको टाइम होय, धुकुर धुकुर मन लगत रथे, अब भुकुर भुकुर हो जाथे मन ह, अउ त मैं रेंग देथंव ओकरे कति, है ना, टोना जादू करे बरोबर। हाँ, त तोर घर के फुकवाए झरवाए, सब करवा के डारिस, टोना जादू फुकवाए, मोला गाली गलौज, मार पीट, त बेली लगवा दे हंव कहिस, मोर बाल ला कइसे कइसे कटवा दिस, जतर खतर हो गे, तभो ले मोर मन ह माढ़ते नहीं, मैं तो बड़ा, है ना, मैं का बताऊँ, जानत हंव कि ये काम हर अभी मैं पढ़ाई लिखाई नहीं करी हंव तो मोर भविष्य खराब हो जाए, मोर करियर नहीं बनही, का होहय, पर सोचथंव होहय तेन होहय कहि देथंव। त अच्छा, त समय, त तोर जीवन ह तो रेड जोन म आ गए हे संगी। काहे? त खुद का ऊंचा नहीं उठात हस, खुद के नीचे गिरात हस। अभी तोर न उमर ना ऊपर उठे के उमर हे। कइसे ऊपर उठे के उमर हे? अरे भाई, अभी तो तोर शरीर ह नवा नवा बनत हे गा, अभी तो तोर माने खेले कूदे के उमर हे, पढ़ाई करे के उमर हे, करियर बनाए बर तो अपन दिशा म लगे के उमर हे। अउ त ये उमर ला यदि कोनो गटमट कर डारे, तहाँ जीवन भर मजदूरी अउ रोजी मजदूरी अउ रगड़ाई घसटाई अउ जीवन म त हाय हाय करावा, कुछ नहीं बाँचे हे। त तोर कोन पूर्ति करही भाई जीवन भर? तैं अभी तोके सुख सुविधा मिल गे त मेछराए लागे। आज तोला पैसा मिल गे त तोर पुछारी होथे। आज तोके ब्यूटी पार्लर जात हस त तोर चेहरा ल देख के दू झन रिझत हे। अउ कल वही चेहरा म जब पाउडर नहीं लगे रही, माटी गोटी गोबर कचरा सब ऐसे वही हाथ में से हो जा रही, अउ तेकर बाद तो देखबे, अरे पुछारी कोनो तोला, हाँ, त वो दिन पछताबे संगी। त तैं रेड जोन म हस, रेड जोन म आ गए हस, अपन आप ला संभाल। अइसने कतको हमर कॉलेज के लइका मन हो गए हे, कतको हमर नवा नवा करियर बनाथे, तेनो मन हो जाथे। एक झन मोर अउ संगी हे, 35-36 साल के होहय, वो हर एक कंपनी में काम करथे, है ना? अउ ओकर बाद वही के लत लग गई, हीरोइन के, चरस के, अउ कहाँ का नशा करथे गा, उस दुनिया भर के नाम हे, कभी गोली खाथे, कभी इंजेक्शन लगाथे, अउ कभू पियत हे, कभू ये करत हे, ये करत, पूरा जिंदगी ओकर उधमा धुध हो गए, पूरा के पूरा। तो ओकर दाई ददा मन रोवत रहिस, का बताई गुरुजी, हम एका कतका पैसा खर्चा करके पढ़ाए लिखाएन, एका हमार हीरा लइका ए, हमार आँख के तारा लइका ए, हमार एक ठो पंदेलवा लइका ए, हमार ये लइका ए, ओला कुछुच कमी नहीं देन गा जीवन म। अउ नौकरी भी पागे, सब करगे। अब भाई उनकर परिवार तो गए, तलाक होगे, कुछ जीवन बाँच नहीं गे। अउ लइका हे तेन बइहाय बरोबर हो गए हे। आथे तो नशा लेके सुतत हे, नींदे नहीं आथे, पैसा तो आथे ओकर पास, अउ कैसे कैसे होगे का जिंदगी ह। तो संगवारी हो, यह ना कोई समझदारी की जिंदगी नो है। यदि माता पिता ह तुमला पढ़ा लिखा दिस, तो अब तुम्हार समझे के बात है कि तुमका अपन जीवन ला ये रेड जोन से कैसे बाहर लाना है। तो कुछ कुछ बात है ना हमार मन में बढ़ जाथे, ओकर से हमार मन में हीनता आ जाथे। कोनो लइका मन का जाति के लेके हीनता हो जाथे, कोनो लइका ला रूप के लेके हीनता हो जाथे, कोनो लइका ला अपन ज्ञान के लेके हीनता हो जाथे, कोनो लइका ला अपन संगी संगवारी मन हाँस देथे तब हीनता हो जाथे, कोनो मन में प्रेम नहीं पाए के हीन हो जाथे, कोनो कथे मैं अरे मोर कोई लव अफेयर नहीं होइस यार, मैं कतका कमजोर आदमी के हीनता के भाव शिकार हो जाथे, कोनो दाई ददा मन मया नहीं करथे के हीन भाव शिकार हो जाथे, कोनो मन कथे मोर दाई ददा हर गा जुन्ना ख्याल के हे, अच्छा नहीं है, मैं अपन संगी मन लंग मैं ओकर परिचय नहीं करा सकूँ, ऐसे भाव आके हीन के भाव। मतलब तय है यदि नेगेटिव सोचे संगी, नकारात्मक सोचे, त तोर में हीन भावना आबेच करही, आबेच करही, आबेच करही, चाहे तैं कतको रूप रंग के धनी रह, कतको गोरा चिट्टा रह, कतको बढ़िया शरीर रहे, कतको बढ़िया ज्ञानी रह, कतको बड़ा प्रतिभाशाली रह, कतको तोर अच्छा खान पान रहे, कतको तैं ऊंचा घर घराना के रह, कतको तैं एजुकेटेड परिवार के रह, कुछुच रह, जहाँ तोर मन में नकारात्मक भाव आइच, अपन काम के लेके, वातावरण के लेके, घर के लेके, परिवार के लेके, संगी साथी के लेके, अपन जीवन के लेके, तो वो नकारात्मक भाव ना फिर तोर बर्बादी तय हे। ये रेड जोन में हस तैं, अपन आप का मान ले, कभी भी तो डैमेज हो सकत हे, कभी भी तैं अपन आप को नुकसान पहुंचा सकत है। तो जतका मोर युवा संगी हा, ते नवा साल म ना अपन ला देखा, अपन के ये देखा कि तुहार मन के अंदर म छिपे हुए कोनो कोंटा म ऐसे हीन भावना थोड़े बस गए गा कि मैं छोटे जाति के हूँ, मैं छोटे परिवार के हूँ, मैं गरीब परिवार के हूँ, मैं लुच्चा परिवार के हूँ, मैं लफंगा परिवार के हूँ, मोर घर म सभ्यता नहीं है, मोर घर के पढ़े लिखे नहीं है, मैं गंवार परिवार के हूँ, मैं गांव म रथौं, मैं गंवई म रथौं, मोर घर छोटकन हे, छितकी कुरिया हे, मोर दाई ददा अनपढ़ हे, मोर दाई ददा मन ला अच्छा गोठियाए नहीं आए, मोर दाई ददा मन ला इंग्लिश करे नहीं, गोठियाए नहीं आए, ऐसे हे, वैसे हे, नाना प्रकार के छोटे-छोटे बात के तुहर मन कहूँ बैठ गए हो, हरे संगी संगवारी हो, तो ये तुहर जीवन के सबसे बड़े तलवार चलत हे तुहर गला में, खुद काटत हे, आरी ल अइसे पकड़ ले हे, अब काटत जात हे। अउ रेतात रेतात तहाँ तुहर गला हर, अरे भांग ले रेता जाएगा। वही दिन त आदमी कथे, "रे लइका बहुत अच्छा रहिस हे गा, कैसे हो गे लइका गा, का हो गे लइका गा, का हो गे का, का हो गे का?" अब गए, निपट गए अउ गए यहाँ संसार ले। अब गए शरीर जेन ओका मिले रहिस हे, बड़ा कीमती शरीर मिले रहिस हे, ऊर्जा के भंडार शरीर मिले रहिस हे, अद्भुत शरीर मिले रहिस हे, अद्वितीय शरीर मिले रहिस हे। भगवान ह ओला भेजे रहिस हे एक शानदार यंत्र देके, वो ओकर उपयोगेच नहीं कर पाइस। वो तो बस अपन गंवारी चाल में चले गए। त सोचे के बात हे संगी संगवारी हो कि तुहार जिंदगी म दाई ददा हर तुमन ला पैदा करे हे तो अपन शौक म पैदा करिस कि जानबूझ के पैदा करिस कि तुमका मांग के पैदा करिस कि तुम अनजाने पैदा हो गया। पर भगवान है ना, बेवजह कोनो ल नहीं भेजा, ये बात ला समझ लेवा। कतको झन संगी संगवारी कथे मैं, "अरे गा, मैं लइका नहीं होना चाहत हूँ, लइका हो गे।" अब हो गे तो हो गे गा, आगे गा, अतकहा राम, है ना? अरे हमन खुद गा अतकहा राम हन गा, सातवां लइका हूँ, तो अतकहा राम तो हो गए ना। पर भगवान, मैं बहुत, बहुत, बहुत दिन ले दुखित रहे हूँ। सोचा हूँ, अरे गा, अब मोर घर अतका भाई बहिनी हन गा, अब मैं तो अतकहे राम हो गए हूँ गा। अभी जीवन म का हे गा, मैं कमजोर हूँ गा, पतला दुबला हूँ गा, दाई मर गए हे गा, कोनो मोर मया करइया नहीं हे गा, फलाना नहीं हे गा, ढेकाना नहीं हे गा, मोर चूल्हा म आगी फूंकथा तो खाना बनाए ल पड़थे गा, ये भुइयां म बैठ के पढ़े लिखे ल पड़थे गा। अब मैं का बताऊँ गा, ऐसे कि, पर एक दिन रात कन मैं सुते रहूँ, तब मोरे डुप्लीकेट आगे मोरे ला, हाँ, मोरे सपना म आगे मोरे डुप्लीकेट। अउ आग बाद मोर गाल ला चौहर के लगाइच, कहिच, "कमजोरी ला याद करत हस, अउ जेन पास तोर पास है संपत्ति को याद नहीं करत हस।" अरे, त मैं कहे, "मोर पास का जात हे?" अरे कहिच, "भगवान अतका शानदार हाथ, पैर, गोड़, हाथ दे हे, बुद्धि दे हे, आँखी दे हे, कान दे हे, नाक दे हे, जांगर दे हे, बुद्धि, ये सब काय गा? ये सब तो कीमती चीज हे। अरे, ये काय माटी के खिलौना है, घर दुआर, फलाना, अउ सब स्वार्थ के दुनिया इसे के देथे गा।" त अपन समझ सोच तोर में का शक्ति हे तेला कहिके। अउ सुत के उठेव ना, परे कंझरा रहेगा, ज्ञान के परे रहे चर्रस ले, सुबह सुबह उठेव, त पूरा जिंदगी में त बदलाव आ गे। वहीच खाना पीना त मोला अच्छा लगे लागिस, वहीच चूल्हा में मैं पकाव त मोला मजा आए लागिस, वहीच भुइयां में बैठ के लिखव त मजा आए लागिस, भुइयां में सुते ल शुरू कर देता हूँ, मजा आए लागिस। त ओला मैं उल्टा देखे लागे। जिंदगी के एक अवसर है मान गए कि अपन आप ला सीखना है। देख, अब मैं अपन हाथ में खाना बनात हूँ तो कैसे रंग शानदार अपन अपन नया नया प्रकार के मैं भोजन बनाहूँ। अरे वो दिन के बाद तो हम पाक कला में माहिर हो गए संगी। हाँ, भुइयां में सुते के बाई तो शवासन शुरू कर दे, योग आ गए हमारे पास, योग में बैठ गए, पद्मासन लगाए सीख गए। अरे का का चीज नहीं सीख गए गा, चुनौती मिलत के तब वो जिंदगी के रंग रूप ला बदल गए, बदल गए संगी। तो नया साल में ना एक संकल्प जरूर करा कि अपन आप का, अपन भीतरी में जेन धन है तेका देखना है, तुहार में जेन खूबी है तेका देखना है, जेन तुमका मिले हुए तेका देखना है। कमी के नाम मत देखा संगी, जतके कमी देखबे तो लाख गुना कमी तय पाबे, जतके तय बुराई देखबे लाख बुराई पाबे, जतके तय कमजोरी देखबे लाख कमजोरी पाबे। लेकिन अपन दिशा ला तय बदल तो दे, सोचे के अउ देखे के तरीका ला, वहीच में तोला कतका भारी फायदा दिखे लागही। जैसे बतात हूँ, एक झन मोर संगी रहिस हे, वो संगी का ज्यादा पूंजीपति घर के नहीं रहिस हे, वो बिल्कुल कमजोर घर के रहिस हे, एकदम धन दौलत कमजोर, ओकर दाई ददा पढ़े लिखे नहीं, अरे गोठियाए नहीं आत रहिस हे, अड़कटांग अड़कटांग ओकर ददा गोठियावय, ओकर दाइयो गोठियाए तो भारी अजीब अजीब गोठियाए गा, लाहो ले लेके गोठिया दे, अउ मुँह पट्टे मुँह से गाली निकलेगा, मुँहफट गाली बके, बिल्कुल रात, अरे जब देख तब गाली बक दे। तो ओकर लइका का पढ़ात पढ़ात एक दिन कहत हे, मोर लंग कहत हे, हमन दुनों, ओ समय में बड़े कक्षा में रहे, वो छोटे कक्षा में रहिस हे, कि भैया मोर घर के आदमी बड़ घिन घिन हे गा, अउ अइसे अइसे गाली बकथे, अइसे अइसे खाथे, बोरे बासी खाथे, रंग ढंग नइ रहे, माखी मच्छी भन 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 करत रथे, अउ छितकी कुरिया रथे, कथरी गोदरी हे, एक भी नइ हे गा। मैं का बतांव, मोला ना रोजी मंजूरी करे ल पड़ही मोला अब, अउ मही ह अपन घर के थोड़कन कमाई धमाई ल बढ़ा लेते, त ये सब सुथरा हो जातिस। त मैं कहेंव, सुन न रे भाई, तैं ह अभी ना, तैं पढ़ाई कर, तैं अपन दाई ददा ल धन्यवाद दे, तोला खेत खार नइ लेगत हे, हैं? तोला जाथस स्कूल ले, त तोला चल बुता कर दे बेटा कथे, त करथस गा। अउ कई झन लइकन तो जिंदगी में पढ़ाई नइ कर सकिस। अरे, कपड़ा लत्ता नइ मिलत रहिस कई झन ला गा, अइसने चिरहा फाटा पहिन के घूमे कांपे कांपे ला, ओ मालिक मन दे दे तेकर छोड़न छाड़न ला पहिनाय, तोर बर तो कम से कम साल में एक ठो नवा कपड़ा ले देथे, अउ तोला बुता नइ जोंगत हे। अब का करबे गा, तोर दाई ददा मन ओइसने बीजहा बन के आ रिहिस हे ना, ओइसने बाढ़ गे गा, उनकर घर ओइसने माहौल मिलिस। अब उनकरो दोष नइ हे गा, ओइसने पालन पोषण होइस, ओइसने दुख तकलीफ में गुजरिस, ओइसने वातावरण में गुजरिस, तो ओइसने ओइसने होगे। अब तैं अपन ला सुग्घर बना, तैं सुग्घर बनत जाबे ना, तो तोर दाई ददा के जेन ये काम हे तेन ह ना, वो छोटे हो जाए, तैं बड़े हो जाबे। ये बात ला सोचिस संगी, अउ सोचे के बाद ना अपन पूरा ध्यान पढ़ाई में लगा दिहिस, पूरा ध्यान लगा दिहिस, पूरा पूरा। ओकर बाद छात्रावास में जाके शहर में रहिस, छात्रावास में पढ़िस, फिर यूनिवर्सिटी पढ़ाई करिस, यूनिवर्सिटी के छात्रावास में रहिस, अउ अपन गरीब गुजारा करते करते अपन पढ़ाई ले करिस। अब भई गा, ओकर बाद दूनों परीक्षा में बइठे, दूनों झन परीक्षा में बइठे पीएससी के। अरे मोर ले आगू हो गे वो ह, बस। अरे वो ह तो पहला आ गे, मैं तो तीसरे नंबर में आके अटक गेंव। वो पहला मार दिहिस, हाँ, पहला मार दिहिस वो। वो समय भोपाल रहे गा हमर राजधानी, तब मार दिहिस पहला, पहला मार दिहिस त हाँ, आइस वो ह, सबसे पहिली मोरे लंग आइस, अउ ओकर लंग मिठाई बर पैसा नइ रहत रहिस संगी ओ जमाना म। त ओह ना बड़ श्रद्धा से एक ठो गोंदा फूल के लेके आ गिस मोर लंग, अउ कहत हे, संगी भैया, ए गोंदा फूल मैं तोला समर्पित करत हंव, तैं मोर आँखी ल नइ खोलते ना, तो मैं ह, हो सकथे महूँ ह ये बनिहार बरोबर ये बन रहिते, अउ हो सकथे कि महूँ ह गुस्सा म, हीन भावना म मैं का का नइ कर डारते, अपने जीवन ला जोखिम म डाल देते, चाहे दाई ददा ला कुछ कर डारते, कुछ कुछ हो जातिस मोर लंग गा, लेकिन मैं ना, मोर आँखी खुल गे कि मोर पास जेन संपत्ति भगवान देहे हे, ओकर कति ल देखे जाए, अउ कमी के मत देखे जाए। अब हो गए कमी तेन हे, अपन का बढ़ाए जाए, अपन ला ऊंचा उठाए जाए, अपन ला शानदार बनाए जाए, अपन ला बेहतर बनाए जाए, अपन ला बेस्ट करे जाए। तो जैसे जैसे हम अपन ला बेस्ट करथन ना संगी, तो वही तो हमर जीवन हे गा, वही तो हमर सफलता हे, वही तो शानदारी चीज हे, है ना? तो संगी संगवारी हो, अपन ला ऊंचा उठावा। तुहार परिस्थिति का हे तेला मत देखा, कमजोरी का हे तेला मत देखा, तुहार साथ कोन का कर दिस तेला मत देखा। ओला देखने हे ना तो डायरी में लिख के ओला छोड़ दे, इतिहास के बात कहिके भूल जा। मैं अच्छा हूँ कहिके सोच, मैं बेहतर बन सकत हूँ कहिके सोच, मैं अउ कतका बेहतर बन सकत हूँ तेला सोच, मैं कतका बढ़िया करियर बना सकत हूँ तेला सोच, मैं कतका अच्छा मृदु भाषा बोल सकत हूँ तेला सोच, मैं कतका अच्छा सोच सकत हूँ तेला बोल, मैं अच्छा कतका पढ़ाई कर सकत हूँ तेला सोच, मैं कतका गुणी व्यक्ति बन सकत हूँ ओला सोच संगी। जहाँ ओला सोचत जाबे ना, ऊंचा उठत जाबे, ऊंचा उठत जाबे, तहाँ तोला कुछ ज्यादा सोचे ल नहीं पड़े, तहाँ रेड जोन से तैं बाहर आ गए, तहाँ तन तन भात खाबे अउ नींद भर सोबे गा, जांगर भर कमाबे, नींद भर सोबे अउ मन भर प्रसन्न रहिबे। अउ आदमी अउ का चाही गा? अरे जांगर भर कमाई चाही, दिन भर ओकर पास ठलहा बनिया मत रहे, नहीं तो ठलहा बनिया हलाहा कनिहा अउ नेगेटिव सोचही, नकारात्मक सोचही, अउ अपन आप का अवसाद में ले आहे, रेड जोन में आ जाए, तब तोर लंग अतका कन काम रहे न संगी कि दिन भर तैं कमात रहो, दिन भर तोर पास चाहे मानसिक कमाओ, शारीरिक कमाओ, दिमाग से कमाओ, बोली से कमाओ, भाषा से कमाओ, के अपन राइटिंग से कमाओ, के विद्वता से कमाओ, कमाओ, दिन भर लगे रहो, जांगर भर कमाओ अउ पेट भर खाओ अउ नींद भर सूत अउ मन भर प्रसन्न रहो। यही तो जिंदगी के मजा हे संगी। तो फिर बसंत गुरु जी आहे, आप मन के कुछ अनमोल बात लेके आहे, जीवन के सीख लेके आहे, जीवन से निकले हुए हमार बात हे संगी। तो आप एक पीते रस गुन के देखिहा अउ चल के देखिहा, बड़ मजा आ जाए। तब तक गुरु जी ला विदा, राम राम।